श्री कृष्णदास कविराज गोस्वामी रचित तुलसी आरती। वृंदाय तुलसी देवाय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः। नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए। कृपा कोरी कोरो तारे वृंदावन बासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। मोरे ये अभिलाष विलास कुंज दियोवा नयने हेरिबो सदा जगल रूप राशि नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। ये निवेदन धरो साखीर अनुगत करो सेवाधिकार दियो करो निज दासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। दीन कृष्ण दासे कोय यही जिना मोरा होए। श्री राधा गोविंद प्रेमे सदा जिनवासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी। जय वृंदे देवी जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय
वृंदे देवय। जय तुलसी महारानी की जय, श्री वृंदावन महारानी की जय। हरे कृष्णा। माताजी चांटिंग सुरू करत दिसता तुम्ही श्लोक। हरे कृष्णा माताजी। राजेश्वरी राव माताजी तुम्ही स्टार्ट करेत। म्यूटेड म्यूट अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगः। अर्जुन उवाच ज्ञायसि चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत् किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव। व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्। श्रीभगवानुवाच लोके अस्मिन् विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां न कर्मणामनारम्भा नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च सन्न्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः। हरे कृष्ण। कर्मेन्द्रियाणि संयम्य यः आस्ते मनसा स्मरन् इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारस उच्यते। यस्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियै कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते। नियतं कुरु कर्म त्वं कर्म जाह्योय कर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्धेद कर्मणः। यज्ञात् कर्मणो न्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर। सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम् एष वोत्तिष्ठ कामधु देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयपरमवाप्स्यथ। इष्टान् भोगान् हि वो देवाः दास्यन्ते यज्ञभाविताः तैर्दत्तान प्रदायेभ्यः यो भुङ्क्तिस्तेन एव सः। यज्ञशिष्टाशिनः सन्तः मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वगं पापाः ये पचन्त्यात्मकारणात् अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यः यज्ञकर्म समुद्भवः। कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरं समुद्भवः तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्। एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हयः अगायुरिन्द्रिया रामः
मोघं पार्थ स जीवति यस्त्वात्मरतिरेवस्य आत्मतृप्तश्च मानवः आत्मनेव च सन्तुष्टः तस्य कार्यं न विद्यते नैव तस्य कृतेनार्थः न कृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः तस्मादसक्त सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः कर्मण्येव हि संसिद्धिम् आस्मिता जनकादयः लोकसङ्ग्रहमेवापि सम्पश्चन् कर्तुमर्हसि यद्यदाचरति श्रेष्ठः तत्तद्देवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किञ्चन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि यदि ह्ययं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः उत्सिदेयुरिमे लोकाः न कुर्यां कर्म चेदहं शङ्करस्य च कर्ता स्याम् उपहन्यामिमां प्रजाः। हरे कृष्ण। सक्ता कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद् विद्वांस्तथा सक्तः चिकीर्षुर्लोकसङ्ग्रहं न बुद्धिभेदं जनयेत् अज्ञानां कर्मसङ्गिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन् प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहङ्कारा विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते प्रकृतेर्गुणसम्मूढाः सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृष्णविदो मन्दान् कृष्णविन्न विचालयेत् मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः ये मे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः ये त्वेतदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञाना विमूढांस्तान् विद्धि नष्टान् चेतसः सदृशं चेष्टते स्वस्या प्रकृतिर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति इन्द्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागश्चेत् तौ ह्यस्य परिपन्थिनौ श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मास्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः अर्जुन उवाच अत केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः। श्री भगवान् उवाच काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनमिह वैरिणम् धूमेनाव्रियते वह्निः यथादर्शो मलेन च यतोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदमावृतम् आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्टुरेणानलेन च इन्द्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम् तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहिहेनं ज्ञानविज्ञाननाशनम् इन्द्रियाणि पराण्याहुः इन्द्रियेभ्य परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धे परतस्तु सः एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम्। ओम तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे कृष्ण।
श्रीमद्भगवद्गीता। अर्जुन उवाच ज्यायसि चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव। दमिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयमाप्नुयाम्। श्री भगवान वाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम्। न कर्मणामनारम्भा नैष्कर्म पुरुषोत्थते न च सन्नासनादीव सिद्धिं समधिगच्छति। नहि काचित् खनमपि जातु तिष्ठत् कर्मकृत् कार्यते यवतः कर्म सर्वप्रकृतिजयी गुणैः। कर्मेन्द्रियाणि संयम्य यास्ते मनसा स्मरन् इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते। यस्तेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगमसक्तः स विशिष्यते। यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकं कर्मबन्धनं तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर। सहोजज्ञः प्रजा सृष्ट्य प्रोवाच प्रजापति अनेन प्रसविष्यद्य मेषवस्तिश्च कामधू। देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वा परस्परं भावयन्त्यः श्रेयःपरमवाप्स्यतः। इष्टान् भोगान् हि वो देवा दास्यन्ति जग्भावितः तैर्दत्यान् प्रदायैभ्यो यो भुङ्क्ते तेनैव सः। अन्याद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसम्भवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भवः। कर्म ब्रह्माद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम् तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्। एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हजा अघायुरिन्द्रियाणां मोघं पार्थ सजीवति। यस्यात्मरतिरेव स्याद्ध्यात्मतृप्तस्य मानवः आत्मन्येव च सन्तुष्टः तस्य कार्यं न विद्यते। नैव तस्य कृतेनार्थो कृतेनाकृतिर्नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थमुपाश्रय। तस्माद् असक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो जाचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः।
कर्मणैव हि संसिद्धि मास्थिता जनकादय लोको संग्रहामि वापि संपत्तं कर्तुमर्हसि यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते न मे पाठासि कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानावाप्तमवाप्तव्यं वर्तैव च कर्मणि यदि ज्ञं न वर्तीयं जातु कर्मन्न तन्द्रितः ममो वर्त्मान् वर्तन्ति मनुष्याः पार्थ सर्वशः उसिदेयुरिमे लोका न कुर्यां कर्मचेदहं शङ्करस्य च कस्यास्या मुपहन्यामिमाप्तयः न बुद्धिभेदं जनैर्दज्ञानां कर्मसङ्गिनां जोषैः सर्वकर्माणि विज्ञानयुक्तमाचरन् प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम् इति मन्यते तत्तवित्तु महाबाहो गुणकर्म विभागयो गुणागुणेषु वर्तन्त्य इति मत्या न सज्जते प्रकृते गुणसम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृष्णविदो मन्यान् कृष्णविज्ञाभिजाले येमे मतमिदं नित्यम् अनुतिष्ठन्ति मानवाः सद्यावन्तः न सूयन्त्य तेऽपि कर्मभिः दीते तदभ्यसूयन्त नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञानविमूढास्तान् विद्धि नष्टो न चेतसम् सदृशं चष्टते सस्या प्रकृते ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति इन्द्रियास्तेन्द्रियार्थार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत्तौ यस्य परिपन्थिनौ धर्मविगुणौ परधर्मौ संस्थितौ स्वधर्मी निधनं श्रीः परौ धर्मौ भयावहौ अर्जुनवाच अतः केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादेव नियोजितः श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजगुण समुद्भव महाशनो महापाप्मा वित्त एनम इह वैरिणम् धूमेन आव्रियते वह्नि यथा दर्शो मलेन च जसोल्लेनावृतो गर्भस्तथा तेनावृत इदम् आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेण नलेन च हरे कृष्णा. दंडवत प्रणाम सर्वांक. आम्ही आजी भगवद्गीता सत्संगाक वट जाल्लेला आसतय. सर्वांक स्वागत करता हांव. हरे कृष्णा. आणि आम्ही हे श्रावण मासो भारी चंद कोण वेलकम केलेलं आसा. तुमकां सर्वांक गोत आसा 8 तारीखीक आम्ही सर्वान भगवद्गीताचे फुल्ल पारायण केलेलं आसा. तशींची 9 तारीखेन तू फर्स्ट चॅप्टर आमगेले हर ग्रेस सखीचरण माताजीनं भारी चंद कोण एक्सप्लेन करून सांगितलं आसा. अर्जुन विषाद योगा
म्हळ्यार ऑब्झर्विंग द आर्मीज इन द बॅटलफिल्ड ऑफ कुरुक्षेत्र. तशींची 2 दिवस 10th आनी 11th आमगेले हर ग्रेस राधिका भाव माताजी तांणी आमकां सेकंड चॅप्टर वयरी आध्यात्मिक ज्ञान दिलें आसा. कंटेंट्स ऑफ गीता समराइज म्हळ्यार सांख्य योगा. आज आमी तिनी चॅप्टर वता आसा ती. फर्स्ट हांव एक 4 श्लोक आदिशंकराचार्य विरचित भगवद्गीता महात्म्य ताजे 4 श्लोक पठण करता. गीता सुगीता कर्तव्या किमन्नै शास्त्र विस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद् विनिश्चिता. तशें म्हळ्यार कसं न्ही. सो हांगा कसं म्हणटा म्हळ्यार भगवद्गीता इज स्पोकन बाय द सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉडेड. म्हणजे कृष्णान सांगिल्लें तें. ताजे खातीर तुमी कसं न्ही दुसरे वेदिक लिटरेचर वाचूका म्हणना आनी एकल्यान अटेंटिवली आनी रेग्युलरली हें आयकुका आनी श्रवण करका हें भगवद्गीता म्हणून सांगता. आनी आतांचे प्रेझेंट एज ऑफ कली आसा न्हय, जना कितले तांणी मंडेन एक्टिविटीजांत ऑब्जर्व आसा की तांकां कसं न्ही दुसरें वाजूचें पॉसिबल ना. वेदिक लिटरेचर वाजूचें टायम ना. सो दुसरें वाजूका म्हणना कसं म्हूण सांगता म्हळ्यार हें श्लोक दीस इज वन बुक भगवद्गीता तें पुरो म्हूण सांगतात. आनी हे भगवद्गीता एसेन्स ऑफ ऑल वेदिक लिटरेचर म्हळ्यार ताजें सार पुरा हांत आसा. सो एस्पेशली कळ्ळें म्हूण सांगल्यार हें आमगेलें सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉडेड कृष्णान सांगिल्लें. तशी आमी हें भगवद्गीतेक वाचिल्लें पुरो म्हणून ताजें महात्म्य सांगलां हें श्लोकांत. आनी आज आमी 4th चॅप्टर आयकुया. आमगेलें वरोन आमी मोगाचें जननी माताजी तुकून. सो जननी माताजीले विशय सांगचें हांव कांय म्हळ्यार भरती स्मॉल वर्क बट हांव सांगता ಸ್ವಲ್ಪ विशय म्हळ्यार तें कर्तव्य म्हगेलें. सो जननी माताजी तुमकां हार्दिक स्वागत, दंडवत प्रणाम. आनी जननी माताजी डिसेबल ऑफ हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराज आनी तांणी वायफ ऑफ हिज ग्रेस लक्ष्मण दास प्रभुजी आनी डॉटर ऑफ लेट हिज ग्रेस गोविंदराम दास प्रभुजी आनी हर ग्रेस विलासिनी देवीदासी. आनी हांकां 2 चिल्ड्रन. ते म्हाका एक डॉटर सत्यरूप माताजी आमकां केन्ना वैष्णव कीर्तन आनी अष्टकम आनी भीष्मस्तुती पुरा टीच करता ती थर्सडे. आनी माताजी विशीं सांगया म्हूण सांगल्यार तांणी कुडुपू कट्टे जगन्नाथ बलदेव सुभद्रा माय टेम्पलाचे मॅनेजमेंटान तूं एक्टिव मेंबर जावन आसा ती. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. स्वागत करता. टेक ओवर. हरे कृष्णा. ऐकत ना मैं ऐकत. भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीगुरुपदचरण श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सह गणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. प्रप्रथम जाऊन मी गेले गुरु महाराजाले चरणारविंदाक वंदन करतस. तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य श्रीला प्रभुपाद हंगेल्या चरणारविंदाक नमस्कार करून आशीर्वाद मागून घेतस. तशीची अखिलांड कोटे ब्रह्मांड नायक जावन शिले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक नमस्कार करून आयचे सत्संग मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन शिले. तर सत्संग आमका भगवद्गीतेचे 3 अध्याय कर्मयोग मुखांतर मेळत साजी. कर्मयोग भगवद्गीतेचे प्रारंभ म्हणूयात. 2 अध्यायांतो दावान एक समरी रूपारी सांगला अर्जुनाक. सगळे भगवद्गीते एक समरी रूपार सांगला. तंतु एक पुरे कर्मयोग ज्ञानयोग आणि भक्तियोग तिन्ही सांगला. आता डिटेल्ड जाऊन देव अर्जुना सांगतस. कर्मयोग म्हणल्यारी सुलभ, योग म्हणल्यारी आम्ही दावाक ಒಟ್ಟು जावचे, दावालोटू कनेक्ट जावचे. दावालोटू योग म्हणल्यारी युक्त जावचे, कनेक्ट जावचे भगवंतालोटू. ते कनेक्ट जावचे कर्म मुखांतर कनेक्ट जावचे. कर्म करता करता आम्ही दावालोटू कशी कनेक्ट जाऊयात म्हळ्यार विषय आमका हे अध्याय तुकून मेळता. हे अध्यायाचे सुरू कशी म्हणल्यार अर्जुनान प्रश्न करचे भगवंताक. ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दना तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोहमाप्नुयाम. हंगा अर्जुन सांगता, हे भगवंता तू व्यामिश्रेणेव मिश्र जावन शिले ಕೆಲವು उत्तर सांगून म्हाका गोंधळ लागले. गोंधळ जाली म्हाका मनाक, हांव युद्ध करका की नाका की म्हण. इतक तशी गोंधळ जाली म्हणल्यार अर्जुनाक कृष्णान 2 अध्यायाचे 49th श्लोकाक म्हणताना देव बुद्धियोगा विषय सांगता. बुद्धियोग म्हणल्यार कृष्णा कॉन्शियस कशी जावचे. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धियोगमुपाश्रित्य दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्य कृपणा फलहेतवः. अशी म्हणल्यार दूरेण ह्यवरं कर्म. कृष्णांग अर्जुन सांगता तू दूर राब अर्जुना. ह्यवरं कर्म, ह्यवरं म्हणल्यार हे जावन आशिल्ले कर्म विच आर एबॉमिनेबल ऍक्टिव्हिटीज. एबॉमिनेबल ह्यवर म्हणल्यार हेय कर्म तुकून तू दूर राब. हंगा अर्जुन कसं लेखता म्हणल्यार हेय कर्म म्हणल्यार चिक्की श्रद्धे देव का हेय कर्म म्हणल्यार अर्जुन लेखता आता ಎದ್ರ ರಬ್ಬಿಲ್ ಜನಾಕ ಯುದ್ಧ ಅಂತೂ ಜೀಶ್ ಮರ್ಚೆ ಪೆಸ್ಕತ್ ಗಲ್ಚೆ ಎಸಕಡ ಹೇಯ ಕರ್ಮ ಅಬಾಮಿನಬಲ್ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಮಾಡಿ त्या म्हणलेता. देव बुद्धियोग धनंजय तू बुद्धी उपयोग करी. बुद्धी उपयोग करून ये हेय कर्मा तुकून दूर राब म्हणता. त्यांना अर्जुनाक युद्ध करचे तितले मन ना ते देखून तक भारी खुश येते ऐकताना. हेय कर्मा तुकून दूर राब म्हणला म्हाका भगवंतान. ते देखून हे सगळे हेय कर्म
येद्रा रब्बील जणाक युद्धांतो जीश मारचे पेस्कत घालचे पुरा अस्त्र सोडचे हे सगळे हेय कर्म ते देखून हांव दूरपका दिसता मिगेल विवेचना शक्ती बुद्धी उपयोग करून हावत युद्ध करण्यातील बेसता म्हणून तो लेखता जल्लरी दावान सांगील कसले बुद्धियोगा धनंजया बुद्धो शरणमन्विच्च कृपणा फल हेतवः फलाक अंटुसून घेवचे फला कितेरी काम करचे अस पळय हांव जिक्कू कामाक अशी मळका तशी मेळका म्हळ्यार कर्म करचे ते हेय कर्म निजावन तरी ते अर्जुनाक मना वचन ताजे सार मना वचना अर्जुनाक अर्जुन लेखता हे चांग एक्सक्यूज म्हाका युद्ध करण्यातील बेसच्याक म्हण सांगून हांगा अर्जुन सांगता जायसी चेत कर्मण असते भगवंता कर्म करचे जायसी चेत कर्मण असते मता बुद्धीर जनार्दना बुद्धी उपयोग करता बुद्धी उपयोग करणं हांव ज्ञान मार्ग काण घेता ज्ञान मार्ग काण घेवन हांव रान्ना वचून भिक्षी करून पुणी मेगेल जीवन चलयसिता ते चांग म्हण जाल्यारी म्हाका इतेक तूं अपास तत्किम कर्मणी घोरे माम ये घोर जावन आशिल्ले युद्धांत तूं म्हाका अपास कसलेक इंडल्ज करता म्हणून अर्जुन निमगयता ते देखून म्हाका कसले बदलचे हांव कसं करका ते तूं म्हाका समज सांग म्हणून सांगता तदेकम वद निश्चित्य येन श्रेयो हमाप्नुयाम एक सांग म्हाका तदेकम वद निश्चित्य म्हाका कसं श्रेय हांव युद्धात कोण मागशी मारल्यार की ने युद्ध केल्यार कर्म निरत जाल्यार की ने हांव ज्ञान मार्ग घेवन निवृत्ती मार्ग घेतल्यार म्हाका श्रेय ते म्हाका करेक्ट कसल म्हणून सांगता श्रेय म्हाका खंयच्यान तूं एक सांग वद निश्चित तद एक सांग म्हणून अर्जुन सांगता हे प्रश्नाक उत्तर जावन देव ते अध्याय सगळ्याची अर्जुना सांगता आणि कर्मनिरत कर्मोन्मुख युद्धोन्मुख जावचेक ताका एडवाइस दितस सांग उपदेश दितस हांगा सांगता कृष्ण पळय अर्जुना लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मयानघ पुर्तकून हे लोकांतू दोनी नमने निष्ठसचे एक ज्ञानयोग एक कर्मयोग जल्लेरी काम करनतले निष्क्रिय जावन नैष्कर्म्यम पुरुषोष्णुते नैष्कर्म्य जावन म्हळ्यार निष्क्रिय जावन बेसल्यारी कोणाकय कर्म बंधनाचे फल तुकून मुक्त जावयेत म्हूण लेखची नाका अर्जुना न्हू तर बेसचे म्हाका कसले कर्मा बंधन लागना हांव कर्म केल्यार ना बंधना पडचे म्हूण सांगून कोणेय लेखूना त्यात देव हांगा सांगतस तू नुत बेसून कर्माचे फल तुकून मुक्त जावयेत म्हूण लेखोनक इत्याक म्हणल्यारी नुत बेसल्यारी ते नुत बेसून कोणाकय परफेक्शन मेळ्ळेल ना इत्याक नुत बेसू जायना नहीं कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत नहीं कश्चित क्षणमपि एक क्षणाकय कोणेय जावतो ताका कर्म करनतिले बेसू साध्य ना इत्याक कार्यते अवश्य कर्म सर्व प्रकृतीजेर गुणे प्रत्येकले अवश्य जावन काम करता ती हे 18 अध्याय सांगला देवान स्वभावजेन कौंतेय निबद्धस्वेन कर्मणा कर्तुम न इच्छसी यन्मोहात करिष्यस्य अवशोपितत म्हणून तू आता हांव सांगेला वरी कर न्ही म्हणजे 18 अध्याय कडेर देव सांगता इतली सकट सांगून 17 अध्याय ताका उपदेश दिवन अर्जुना तुका हांव सांगेल वरी तू कर न्ही म्हण जाल्यार हांव सांगेल वरी तू कर न्ही म्हण जाल्यार मागीर तू स्वभावजेन कौंतेय तुका स्वभाव कशी की त्या प्रकार तू ऑटोमॅटिकली अवश्य जावन या युद्ध करता म्हणून देव सांगता इत्याक म्हळ्यार हांगा प्रभुपादान हांगा प्रभू पर्पटान सांगला म्हळ्यार कसं म्हळ्यार एक शरीरांतू आत्म आयल्यार मात्र ते ऍक्टिव्ह जाता इत्याक
ताजे अर्थ कसले आमगेले आत्मो प्रत्येकलेला आत्मो very very active. It cannot be inactive even for a moment. एक क्षण जल्लेरी ते inactive जायना काही केन्नाय active असतं काही सोल ते देखून आम्ही काम करता ती ते ऍक्टिव्ह जल्लेल देखून कसं करता म्हणल्यार ताका केन्नाय कृष्णा कॉन्शियस अंत ऍक्शन्स अंत घालता ना जाल्यार ते ऐहिक जावन आशिल्ले ते मायाचे बलीक कोण माय कसं डिक्टेट करता तशी करता ताजे नॅचरल फंक्शन कसले जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास कृष्णाला नित्यदास मी ते देखून आमगेले ते नॅचरल फंक्शन कृष्णाला दास जावन आसचे ते आम्ही कृष्णाले दास्याचे काम करणे म्हणजे एक आत्मो ते मागीर काम करचे ऍक्टिव्ह असचे तागेले कॉन्स्टिट्युशनल पोसिशन ते देखून ते माय कसं डिक्टेट करता का मायाला ट्रॅप आपोवन माय नांचे येता ताजे के चांग कृष्णाला सेवे करचे एक लेक्चर उडगा सेतस म्हाका गौरांग प्रभुजीन सांगिले एकलेक एक पंत तांणी उडे किचनांत सेवे करता आसतना तांगेलोटी एक प्रभुजी घाल्ली काय तवे हांका हेल्प करता रबलो काय हेल्प करता आसतना एक वार नंतर तो म्हणाल काय कसं ये म्हाका हांग घाला वासेरीन तू हांव हांगा येयलो चपाती करूक वे तुका हेल्प करूक वे गौरांग प्रभू चपात करता आशिल्लो काय ताका हेल्प करू आनी एकल्याक दिला मॅनेजमेंटा जणांना तेन्ना तो सांगता काय हांव कितली चांग स्पीकर म्हणून गोतस वे कोणाकय गोतना हांव उलयल्यारी आमगेल्या गांवांत तूं सगळे राबता ती तितली श्रद्धेन आयकता ती पिन पॉइंट सायलेन्स हांव पिन ड्रॉप सायलेन्स म्हणटा ताका उरले नाका गौरांग प्रभू तो सांगता काय मेगेले कसले सांगता ते सांग भायर तू कोण हांगा अपॉइंट केला तांगेले सांग म्हणटा अपास एक वारानंतर सांगता काय तुमकां मेगेले स्किल कितले म्हूण गोतना जाय म्हणून म्हाका हांगा चपाती करूं घाला हांव राबना हांगा म्हणटा काय तशी 2 दिसान तो सोण वता काय इस्कॉन मागीर 10 वर्स नंतर गौरांग प्रभूक तो एक पंता खंयकी मेळता काय खंयची एक फंक्शन तू तेन्ना गौरांग प्रभू सांगता काय कशें आसा तुगेले साधनपुरा म्हण निमगयताना साधनपुरा कसं प्रभू कसं लेना आता म्हाका वार्डीक जाल्ला वार्डीक जावन हांव सोळेल कुडे इस्कॉन सोळेल कुडला वार्डीक जाल्लो मागीर पळयताना म्हगेले बायलेक बॅक पेन डॉक्टरान केन्नाय रेस्ट घेवका म्हणला तद नंतर आता वासेरीन तू चपाती करचे काम म्हाका म्हणटा तशी आम्ही आमगेले सोल केन्नाय ऍक्टिव्ह जालेले देखून आम्ही केन्नाय कृष्णाले ऍक्शन सांतूचे आम्ही काम करका ना जाल्यार आम्ही माया बळी पडता ती आणि कोण तांगेले इंद्रियांक पुरा कंट्रोल केलेल्या वरी कोर न्हू खंयचेंतूय हे करना ती ये आस्ते मनसा स्मरण कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरण इंद्रिया पूरा कंट्रोल कोर्न विंगड विषयांतू ना म्हूण सांगून ऍक्ट करता की तो मिथ्याचारी म्हणटा सांगा भगवंतो कित्याक म्हळ्यार तो ऍक्शन्स करना कितकी जाल्यार तागेले मनांत केन्नाय ते विशयाचे उडगासू केन्नाय आसता ताजे बदलाक आमगेले मन कंट्रोल करून आम्ही एक काम करून दावा अर्पण केल्यार तागेले इतलो बुद्धिवंत कोणय ना म्हूण सांगून देवांक सांगतस ते देखून हांगा श्रीमद भागवतांत तुम्ही एक श्लोक आसा त्यक्त्वा स्वधर्मं चरणाम्बुजं हरेर् भजन्न पक्वो तपते दोयो यदि
यत्र क्व वा अभद्रम् अमोष किम् को वार्ताप्तो अभजतां स्वधर्मः कोण तगेले प्रिस्क्राइब ड्यूटीज तगेले जीवन ಅಂತ ಶಿಲೆ ಐಹಿಕ ಲೋಕ ಅಂತ ಶಿಲೆ ಪ್ರಿಸ್ಕ್ರೈಬ್ ಡ್ಯೂಟೀಸ್ ಪೂರಾಯ್ ಸೋಣು बदत सिरियसली भगवंताले सेवे करतकी आणि तशी कोरनो ताणे फॉल डाऊन जाल्लरी काय हॉट नाही म्हणतं संघ श्रीमद भागवतांतो त्याची अन्यथा ताणे तगले घराचे तगले ऐहिक स्वधर्म पूरा केले एक बापूस जावनो एक बामून जावनो एक हाऊस जावनो एक बायल जावन पूरा ड्युटीज केली म्हणल्यार केदा गेला ती गेल्या पुरा जल्लेरी तगेले सगळे जीवन अंत कृष्णा उडगास काणी कृष्णा कॉन्शियस नाही तो म्हण जाल्यारी कसल तो पावलो काही ताणे गेन केलेलं ना म्हणून सांगत सांगा भागवतांतो ते देखून केदनाय आम्ही कृष्णाले प्रज्ञेर असून आम्ही तागेले इटर्नल सर्वेंट म्हण सांगून मना करून घेवचेचे आमगेले जीवनाचे उद्देश ते देखून नियतम कुरु कर्मत्वम प्रिस्क्राइब ड्युटीज करी देवांग म्हणता जाल्यारी प्रिस्क्राइब ड्युटीज करून जाल्यारी शरीर यात्रा पिचते न प्रसिद्धेद कर्मणः शरीर चोलका जाल्यारी आमका प्रिस्क्राइब ड्युटीज कोरका जाल्यार कशी कोरका ते यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्म बंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संघ समाचार यज्ञार्थात कर्मणोन्यर्थ यज्ञार्थ यज्ञ कितेर जावन कोरका हांग यज्ञ म्हळ्यारी विष्णू विष्णू कितेरी कोरका नातलेरी आम्ही लोको अयम कर्म बंधना कितेरी आम्ही एंटँगल्ड जाता ती ते हांगा दावान सांगचे कर्म करी नियत कर्म करी इत्याक म्हळ्यारी कर्म करनातिले कोणाकय एक क्षण त्या बेसू जायना अवश्य जावन करता तो कर्नातील बेसल्यारी अवश्य जावन करताची त्याच बदलाक अवश्य जावन बंधना पडचिन्न मने करची बदलाक यज्ञार्थात कर्मणोर्थ अन्यर्थ लोकोयम कर्म बंधन यज्ञ कितेरी करी म्हणून देव सांगता यज्ञ म्हळ्यारी हांगा विष्णू जाल्यारी एक प्रश्न हांगा कसा म्हळ्यारी प्रत्येक काम करताना दावा कितेर करू जत्वे आम्ही ते कोरका म्हळ्यार हे एक आलोचनेचे पुरो तक्काची पर्याय मार्ग जावन देव मागीर सांगता इत्याक म्हळ्यार आम्ही कोरका सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यद्वम एषवो स्पष्ट कामदो दावाना ये भूमी सृष्टी करताना सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा सृष्टी करताना सहयज्ञ प्रजापतीक मागीर मस्त देवतेक तांगेल हांगेल ಒಟ್ಟು पूरा यज्ञ पेटयलाक यज्ञ पेटवून देव सांगता तुम्ही कुशीर सुका हे यज्ञ कोरनो म्हणून सांगता देव ते यज्ञ कोरका इत्याक हे देवते पुरा पावका यज्ञ कोरनो देवते पुरा पावल्यारी तांणी पुरा हे सृष्टीचे एजन्स तांणी पुरा आमका ताजे बदल जावन पावसो मागीर उजवाडो वारे अग्नी हे पुरा तंतंगेले तांणी दितांती तांकां यज्ञ करून तान पावनो तशी आमगेले एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग ते आमी हॅपी जावन अशें संतोषार अशें आणि सांगता देव यज्ञशिष्टा शिनस्संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते ते त्वगम पापा ये पचन्ति आत्मकारणात् कोण यज्ञ कोरन तज्जे अवशिष्ट काय ना की देवते दीवनु तन्नी पाप खत्तांती दावा दीवनु दीनतिले कोण यज्ञ कर्णतिले तंतंकले किती रंदप करता की तन्नी पाप खत्तांती म्हणून दावान सांगला आता आम्ही आलोचन करका कसं म्हळ्यारी आम्ही करचे यज्ञ ते हे पुरा आयच दिसा पूर्वे आजीक कितलीची यज्ञ उणी जल्ला यज्ञ म्हळ्यार कसले सॅक्रिफायस ते एक सर्कल इतेक म्हळ्यारी अन्नात भवन्ति भूतानि
पर्जन्याद अन्न संभवाय यज्ञात भवति पर्जन्य यज्ञ कर्म समुद्भवः यज्ञात भवति पर्जन्य यज्ञ केल्यारी पावस येत काही आमका भूतराशींक आमका सकडा काही मंच का म्हणजे ग्रेन्स जाव का अन्न जाव का ते अन्न कसे जावचे पावसांतो पावस कशी येता यज्ञ कोर्ण यज्ञ कोण सांगिले यज्ञांत कस यज्ञांतो यज्ञ वेदांत सांगला वेद कोण सांगिले दावान सांगिले ते देव प्रतीकलेलंती अस कर्म ब्रह्मोद्भवम विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात् सर्वगतं ब्रह्म यज्ञ प्रतिष्ठितम नित्यम यज्ञ प्रतिष्ठितम ते देखून नित्यद यज्ञ तो देवस ते एक सायकल अपास जन ये जाव का जलरी पावस अन्न जाव का जल पावस पावस प्रिस्क्राइब ड्यूटीज केल्यार मात्र प्रिस्क्राइब ड्यूटीज कंचन सांगला यज्ञान सांगला यज्ञ वेदांत सांगला वेद दावाल मुखांतर येवचे प्रत्येकांत देवस म्हणून ते एक सायकल ते कोण ते सायकल ये करना त्यांनी व्यर्थ तांगेल जीवन व्यर्थ म्हणून देव सांगतस आम्ही आलोचन केल्यारी आयचे दिसांत आम्ही केलेले यज्ञ दावा पावतवे म्हण सूर्यर आलोचन करका आयचे दिसांत पुराय आम गोतशील प्रकार सगळ्या गोतशील प्रकार पुराय ड्युप्लिकेट एक होम अंतू यज्ञ म्हळ्यार सॅक्रिफाईस केले मात्र पावस येवचे ते सॅक्रिफाईस समजकी म्हणून आम्ही आलोचन करका समजी एक तूप घालतात आम्ही यज्ञांतू ते तूप आयचे दिसांतू मिश्र अडल्टरेटेड समय गायची तूप नाही ता कसकीची फॅट कुडसून चर्म कुडसून पुरा तूप करतात ती ते देव स्वीकार करताल वे ते आलोचन करका अक्षत आम्ही दावा दवरचे अन्न ते कशी जावचे आयचे दिसांतू ये ऑर्डर स्लॉटर हाऊसात कोणू हाड्डा पिट्टी पुरा कॉन्ट्रॅक्ट दवरून घेऊन घेतात ती आणि ताजी मुळा घालचे ते जल्लेले तंतू जल्लेले ते अन्न ते देव काण घेताल वे ना हे सगळं आम्ही आलोचन करका मस्त प्युअर लाईफ लीड करका आम्ही खाली सॅक्रिफाईस म्हणून सांगून आम्ही कोर नाही आमक ताजे फल मेळना इत्याक आयचे दिसान तू कितली कडेन पावस ना अकाल इत्याक म्हळ्यार आमगेले यज्ञ समना दावा पावना समाची आम्ही कसकीची एक तूप घाल्ले मेळलेले कसकी हाडले प्रत्येकांती मिक्स एक यज्ञ नाही ते निजावन तरी एक गोष्टी म्हणून येत कसकी एक यज्ञावर एक गोष्टी केल्या आणि यज्ञ जाला आरती केल्या प्रत्येकांती तिळेल त्याला म्हणलं तिळू ना तंतू 5% म्हणून ते पॅकेटा वेरी बरयला 2% म्हणून पळयन तुम्ही तिळेल त्याला वेरी तशी असताना आम्ही भारी जागृत जाव का आम्ही एक कंचे एक ऑर्गॅनिक जावन शुद्ध हारी कोण तांदूळ हे करता वाडयता कोण गोशाले पळोवन घेता गाय कोणाले असता तांगेले तुकून तूप की धानी की हे पूरा अन्न पूरा आम्ही शुद्ध घेवका जालेले इतले शुद्ध घेवन जालेले इतले आम्ही बद ते दावा पावचे तशी केली म्हण जाल्यार ताक बद यज्ञ म्हणचे ना जाल्यार ते यज्ञ जायना आयचे दिसान तू कितली की कडेन पावसू ना चैतन्य महाप्रते तेमितनची राम नाम अंत मात्र कलियुगांतू ಏನ ಡ್ಯೂಪ್ಲಿಸಿಟಿನ ಮಿಶ್ರಣ ವಿಂಗಡ ಕಲಿಯುಗ ಅಂದ್ ಪ್ರತಿ ವಸ್ತು ಕಡೆ ಅಂತ तुम्ही ಪ್ರತಿ एकांत ड्युप्लिकेटस हे देखून चैतन्य महाप्रभून सांगला या कलियुगांतू
नाम संकीर्तन मात्र वाट विंगड कसले अंगा वाट नामून सांगला. यज्ञ म्हणल्यारी यज्ञानाम जप यज्ञोस्मी. दांच अध्याय तो दावान सांगला जपा यज्ञ मात्र मिश्रणातील यज्ञ. आता कितलकी कडेन तू पावसू ना कितलकी कडेन चेन्नई तो पैरा कडेन वाजिले पावसू ना काही. आणि एक 5 वर्ष गेले रे चेन्नई विल बी रनिंग आउट ऑफ वॉटर. मागीर हे सगळं आमका जप यज्ञांतू हे करूं हे केल्लेलें आसा. प्रभुपादान हैदराबादांतू सुरवेरी तांगेले सेंटर ओपन करताना ते पंढरपुरा गेल्लेले हंगा वृंदावनांत आशिल्लें ती मस्त काळ प्रभुपाद. थंय तांणी रूपा गोस्वामी समाधी हंगा नेक्टर ऑफ डिवोशन केन्नाय संजे क्लास काडचे आशिल्ले. मागीर क्लास काडल्या नंतर तांणी एक बंद हैदराबादाक तू सेंटर ओपन करू तांकां ते वेलकम इन्वाइट केले. थंयचे केलें ती थंय वचून थंय कसो सुद्दी म्हणल्यार प्रभुपाद हंगा वरस कटलें जाल्यार उद्दाना पावस ना म्हणून. तेन्ना प्रभुपादान थंय संकीर्तन केलें सकडाले ಒಟ್ಟು. संकीर्तन कोरून ते पावस येयले बदल जाल्ले विषय ते हैदराबादांतू सेंटर ओपन करताना तेन्ना प्रभुपादाक थंय मेडचल म्हणून आंध्र प्रदेशांतू ते जागो डेली 5000 जण कितलकी सांजी पुरा 10,000 जण थंय येतशिल्ले काही. थंय कसं जाता म्हळ्यार एक पुल्ला रेड्डी म्हणून एकले नाम ते ताका स्वीट्सा अंगडी ताणे एक जाग डोनेट केलेले. थंय इस्कॉन आसा आयच्या दिसाक मेडचल म्हणून एक गांवांतू थंय तुमी वाजल्यार तुमकां कळटा. ते प्रभुपादान संकीर्तन करून पावस येयलो सर. पेपरात आयला ते न्यूज पेपरान पुरा. तशीच गौर गोविंद महाराजाने तशीच एक मिराकल सृष्टी केला. स्पेनांत वचून स्पेन चमकलेले त्यांनी ते स्पेन वताना पावस ना म्हण सुद्दी डिवोटीसाल पुरा हंग पावस ना प्रभु महाराज जी हंगा आम्ही सकड उद्दा पुरा मोल्ला घेवचे भारी जागृत करका उद्दा यूज करता म्हणताना हो वय वे म्हणून गौर गोविंद महाराज कसं करता तुम्ही हंग संकीर्तन कर नी वे म्हणून निमगयतान. त्यांना गौर गोविंद महाराजाला सांगता त्यांनी वय संकीर्तन केला. त्यांना गौर गोविंद महाराज सांगता शुद्ध ना संकीर्तन जावका शुद्ध नाम संकीर्तन जावका कोरिया म्हणून सांगून सांगताना थंय आशिल्ले जण पुरा लेखता ते हांणे कसले हांका एक फॉल्स युग आम्ही केलेले हे संकीर्तन पावनी म्हणून कितकी जण सोण वता काही ते जण पुरा जाल्यार तांकां गोतना नाम अपराध संकीर्तन मागीर शुद्ध नामाभास संकीर्तन हे सकळ आसा आम्ही हांव करता म्हण सांगून तांणी कितकी दीस बैसून ते कीर्तन करताना पावस येवचे सुरजत काही ते पुरो तांचे न्यूज पेपर आयला रेन्स बिगॅन टू pour and the drought was officially over म्हण तेंच पेपरा पुरो आयला. द हरिनाम संकीर्तन मिराकल म्हण सांगून हे सकड बदल जाल्लेले आनी तो कळटा आमकां हरिनामांत कितले बल आसा म्हणून. ते देखून हे कलियुगांतू हरिनाम मात्र आधार आमकां लितले हरिनाम आमी प्रभुपादान सांगिल्ले वरी कोरका. ते देखून हांगा यज्ञ देव सांगता यज्ञ कशी कोरका इत्या कोरका म्हणून हांगा देव सांगता. तशीच मागीर देवान कसं सांगचे म्हळ्यार टॉपिक हांगा आत्मसाक्षात्कार जाल्लेले जण असो पुरो हे इंद्रियाचे विषय वस्तू तुकून पूरा दूर आसा तांणी तांकां कसले जावचे गतीना. हे
कसले कर्म करच्या गती येईना इथेक म्हणल्यारी त्यांनी कर्म करच्या कसले उद्देश येईना कर्म कर्णातील बैसच्या काही कसले कारण ना यस्तु आत्मतिरेव स्याद आत्मतृप्तश्च मानवा आत्मन्येवेच संतुष्ट तस्य कार्यं न विद्यते तं कसले कुर्च्या गत्या नैव तस्य कृते नार्थो नाकृते नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्य पाशया कसले कर नसतील बेसु कारण आहे ना त्यांनी आणि तंक खर्च गती ना कसले काम तसल जण आहे असंती तसल जणान कर्म कोरकावे म्हणून हे अध्यायांतू सुरवेर आम्ही काम कोरका की निवृत्त जाव का कामात कोण म्हणून ते तंतु दावान स्पष्ट सांगले काम कोरका काम करण्यातील बैसूनच काम कशी कोरका म्हणून सांगून दिलंय यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोयम कर्मबंधना यज्ञाल कितेर कोरका विष्णू कितेर कोरका कामानातल्या कसं जाता म्हणून सांगले मगिरी इथे कोरका म्हणून सांगले मगिरी अत्त ए टॉपिक कसं म्हणल्यारी कृष्णाले कोण आत्मसाक्षात्कार जलल जणान काम कोरका की कर्म कोरका की नक्का म्हणून आता देव सांगत कसं म्हणल्यारी आत्मसाक्षात्कार पाविल जणाने काम कोरका इथे आणि कशी कोरका इथे म्हणल्यारी त्यांनी कशी कोरका काम तस्माद असक्त सततम कार्यं कर्म समाचर असक्तो हि आचरण कर्म परमाप्नोति पुरुषः असक्त जाऊन कोरका असक्त म्हणल्यारी डिटॅच्ड जाऊन कोरका इथे कोरका इथे म्हणल्यारी कर्मणेव हि संसिद्धिं आस्थिता जनकादया लोकसंग्रहमेवापि संप्रेषण कर्तुमर्हसि लोका शिक्कोच कितेर जाऊन लोकाक दक्कोच कितेर जाऊन कोरका काम कर्म नाजला कसं जाता नाजला रे हानी पुरा श्रेष्ठ जण नव्हे श्रेष्ठ जणांना कर्म करणे काही मागीर आम्ही कसला कोरका म्हणून सांगून लोक तदनुवर्तते लोकही संकाची फॉलो करता यद्यत आचरती श्रेष्ठ तत्तत्येवेतरो जनाः स यत् प्रमाणं कुरुते लोकस तद अनुवर्तते प्रमाण करून घेतात ती जण वडोट जणांना करणी त्यांनी पुरा सेल्फ रिअलाइज्ड सोल्स त्यांनी करणे मग आम्ही कसला कोरका ते देखून कृष्ण सांगताय नमे पार्था अस्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नाना वाप्तम अवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि नमे पार्था अस्ति कर्तव्यं हे पार्थ अर्जुना मकाय कोरचेक कसले ड्यूटी ना मका गत्य ना कसले कोरचेक साक्षात परब्रह्म तो जलरी तो करतस हे भूईन तो आईल प्रकार आईल नंतर प्रत्येक लपळीत ताणे करणे की देवानं करणे मागीर आम्ही कसले कोरका म्हणून सांगतात ते आणि त्यांनी नाशतात ते देखून पळय यदि अहम न वर्तेयम अथवा आव काम करणे म्हणजे मम वर्तमान वर्तन्ते सगळे जण मक्का फॉलो करतात पूरा मनुष्य सगळे हे पार्था मक्का फॉलो करतात तशी मक्का फॉलो करून त्यांनी उत्सीदेवरी मे लोका न कुर्याम कर्म चेदहम शंकरस्य च कर्तास्याम उपहन्यामि मा प्रजाः ते प्रजी पुरा मक्का फॉलो करून काम करण्यातील नव्हतं बैसून शंकरस्य त्यांनी पुरा वर्ण संकरांतू ये जाऊन प्रत्येकले नाश जातांती ते देखून लोक संग्रह कितेरी जाऊन आव लोक कल्याण कितेरी हा जाऊन प्रत्येकल्याने असक्त जाऊन काम कोरका म्हणून अंगा देव ते एक टॉपिक सांगता कर्माचे विषय सांगताना मागिरी देवांकडचे टॉपिक कसं म्हणल्यारी अल्पबुद्धी अशील जण बुद्धिभेद अशील जण हंगेले येदूर आम्ही कशी वर्तन कोरका कशी काम कोरका तेवे देव सांगून दिता त्रिगुणाचे नियंत्रणाक अंडर जाऊन काम करचल जण कर्म पुरा निर्वहन करतल जण तांगे लोट आम्ही कशी स्पंदन कोरका तांगे लोट आम्ही कशी रिॲक्ट कोरका ते करू नका हे करू नका कशी सांगची तांगेले दूर ते सांगले री तांका बुद्धी वर्क जायना कसं कोरका कसं करू नज म्हळेल तांका मना वचना इथे म्हणले री
कर्म गहना कर्मणो गती कर्म करचे एक ते ऍक्शनच नव्हे ताजे गती गहना भयंकर डीपस आम्ही पक्कन पळयला री एक मनीस काम करना म्हणून लेखला री तो काम करत असता ते 4 अध्याय तुमका कोण 4 अध्याय काढतात आणि सांगता ती हे कर्मा गती भारी डीपस पक्कन एकलं पळयताना कर्म करत असता जाल्यार तो अकर्मी इतक म्हळ्यार तो कसली अटॅचमेंट दवरनातील करता पळयताना तो कर्म करतस पळय ऑड रिअलाइज्ड सोल जाल्यार इतली एक सान मट्टार अशें काम करता पळय आम्ही ऑर्डिनरी जणांन केलेल्या बरी अटॅच्ड जावन करतस पळय म्हणून लेख परोन ती तशी नाही ते देखून ते डीप असते कर्माची गती ते मना करून घेवचे भारी कष्ट ते देखून तांकां आम्ही तांगे लोटो स्पंदन करताना आम्ही भारी जागृत जावका ते करू नका हे करू नका म्हणचे नाही ಗೊತ್ತशील जनान कर्म करताना न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानाम कर्मसंगीनाम अज्ञानी लोटो तांकां बुद्धिभेद करून नज तांकां विचलित करून नज बुद्धी आम्ही कशी करका कर्म दावाक ऑफर कोरनो दावाले खुशीची तरी प्रति काम आम्ही कोरनो तांकां तांगेले तर दाखोवका तेन्ना तांणी ओहो अशी दिसता करचे म्हणून सांगता ती म्हटल्यार तांणी लेखचे कसले अहंकार विमूढात्मा करता हम इति मन्यते हांव करता म्हणून तांणी लेखतसंती प्रकृती क्रियमाणानी जावची कशी काम आमगेले प्रकृती ಒಂದೊಂದು ऑटोमॅटिक जात असता काम जाल्यार अल्पमती पुरा लेखतांती अहंकार विमूढात्मा लेखता हांव करचे चांग जाल्यार कुडले हांव केलेले म्हणून लेखता तांणी ते देखून तांगेले दूर आम्ही चांग रीतीरी असक्त जावन आम्ही काम केल्यार तांकां आम्ही विचालयेत म्हळ्यार विचलित करना तशी आम्ही तांकां अगोर कृष्णा कॉन्शियस हाडयेत ते देखून कृष्णांगा अर्जुन सांगता ये श्लोक आता सांगचे कर्मयोगाचे क्रक्स म्हणयत सगळे कर्मयोगाचे मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्य अध्यात्म चेतसा निर्ममो निरहंकार निराशीर निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतज्वरा युद्ध करी म्हळ्यार आम्ही आमगे नित्याचे जीवन आम्ही चलोवका कशी मयि सर्वाणि कर्माणि भगवंतान सांगची पळय कृष्णान पुरा कर्म म्हाका अर्पण करी सन्न्यस्य अध्यात्म चेतसा केदनाय आध्यात्मिक चेतस जावन सुका आमगेले प्रज्ञे केदनाय वी आर द इटर्नल सर्वेंट हांव कृष्णालो अमोगलीला प्रभू लेख लेक्चरस कसले मन विचलित जाल कुडले कसले एक प्रॉब्लेम आयल कुडले अशी लेक्का मैं कृष्ण का हूं तांणी सांगचे कितले वेळो हा सेता पळयला रे मैं कृष्ण का हूं अशी सांगता सुकाके तशी कसले जाल्यार कुडले हांव कृष्णाले ते सेवकू म्हूण सांगून ते लास्ट श्लोकांती प्रभुपादान बरयला दिस इज द सम टोटल ऑफ दिस चॅप्टर म्हळ्यार हांव दावाल सेवकू कृष्णेर नित्यदास हे मना करून घेवन सन्न्यस्य अध्यात्म चेतसा निराशीर आशी दवरनातिले निर्ममो मिगेल नाही कशी कसली व्यार चढ जाव उणी जाव एक पेट्रोल पंपान की एक हॉटलान की ದುಡ್ಡು ಲ್ಯಾಕ್ करताना तो मॅनेजर खुश पावतवे ना चढ जाल्यार खुश पावना उणी जाल्यार बेजार पावना हे मेगेल नाही ओनर पण म्हाका महिन्याचे सांभाळ मेळटा हे मेगेल नाही ओनर आली पेट्रोल पंप हॉटेल कोणालकीची हांव मॅनेजर मात्र ते देखून निराशीर निर्ममो मेगेल नाही युद्धस्व विगतज्वर म्हळ्यार आम्ही आमगेले लेथार्जी सोडका आलसाय सोडका इतक म्हळ्यार 2 अध्याय तुम्ही ऐकून असो पुरो काली पैर पुरा
जसं त्या फेमस लोक इथे श्रीराजा दोन्ही अध्यायांतो कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भो मा ते संगोस्त्व कर्मणी कर्म फला वैर्यामी अंटू सुनज अंटू देवच्या नज्ज म्हणून सांगून कर्मा फल अंटूच्या नज्ज म्हणून सांगून कर्मा वैरी इंटरेस्ट ना जावच्या नज्ज कर्म करण्यातील बैसुक नज्ज मा कर्म फल हेतुर्भो मा ते संगोस्तु अकर्मणी जावच्या नज्ज काम करण्यातील बैसुकही नज्ज येत तिन्ही अध्यायाचे मेन स्ट्रीम अंडर फ्लोईंग करंट तिन्ही अध्यायाचे मही तिसा श्लोक मही सर्वाणि कर्माणि सन्यस्य अध्यात्मचेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युद्धस्व विकतज्वर ते देखून देव सांगता तगले ते स्टाईल आरे केदनायस ఏమే మతమిదం నిత్యం ప్రతి ఒక్క అధ్యాయంతో అసలు ఇంపార్టెంట్ సంఖ్యలు కుళ్ళతాను సంగోస్ ఏమిగల అభిప్రాయ కోణ ఐకత్కి శ్రద్ధావంతో అనసూయంతో కోణ అనసూయ జావును అసలే మిగల్ వేరే ద్వేష నత్తిಲೆ ಕೋಣ ಶ್ರದ್ಧೇರಿ ಶ್ರದ್ಧಿ ಮಲರ್ಗಸಲೆ ಶ್ರದ್ಧಾ ಶಬ್ದ ವಿಶ್ವಾಸ ಕಹೆ ಕೃಷ್ಣ ಭಕ್ತಿ ಕೈಲೆ ಸುದೃಢ ನಿಶ್ಚಯ सर्व कर्म कृत हय श्रद्धा श्रद्धेरी कृष्ण ऐकल्यारी म्हाका तापून व्हरता एक ने एक दिसो मुच्चंते तेपी कर्म बी पुरा कर्म तुकनी तो आमका म्हाका मुक्त करता म्हळ्यार श्रद्धेरी हे दावान सांगिल कोण करत की केदनाय तागेल उडगास काणू पुरा काम कर्म आमगेल ताका अर्पण कोरनु आशी दवरनातील फलावेरी हे मेगेल नाही म्हळ्यार प्रोप्रायटरशिप सोडू अलसायनातील कोण करते की तो खंडित पुरा कर्मा तुकनी मुक्त जाता म्हणून तशीची ताजे नेक्स्ट श्लोकांतू देव सांगता एत्वे तदभ्यसूयंतो नानु तिष्ठन्ति मे मतम कोण हे अनुशासन करना अनुतिष्ठन करना ये मिगेले उत्तर सर्व ज्ञान में मूडान प्रति एक ज्ञान तगेले पूरा संपूर्ण ज्ञान तगेले विद्धि नष्टान चेतसा चेतस तगेले इंटेलिजन्स पुरा नाश जाता म्हणून देवांग सांगता आता आमका एक आलोचनेचे पुरो इतलो उपदेश दिवनी देव मागीर जण इथे करना ती म्हणून तंगेले पूर्वजन्माचे संस्कारच नव्हते राग द्वेष म्हणून एका वैरी राग एका वैरी द्वेष ते म्हाका भारी खुशी हे म्हाका नज्ज हे सगळं असं पळय तक्का आम्ही बली जावचे नज्ज म्हणून देव सांगता प्रकृतीजन्य गुण असता प्रत्येकले तज्वेरी जायना राग अज्वेर द्वेष हे सगळं आम्ही तक्क वश जावचे नज्ज तयोर न वशमागच्छेत इंद्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेतौ ह्यस्य परिपन्तिनौ तक वश जायनातिले आम्ही आमगेले स्वधर्म कसले ते आम्ही कोरका म्हणून हांगा देव सांगतस परधर्म भयावह अनेक एक धर्म आम्ही ते करचे ना श्रेयान स्वधर्म आमगेले धर्म कसले ते करचे अनेक एक आमगेल धर्म करताना आम्ही अपरिपूर्ण जल्ली म्हणून जलरी वाढ नाही काही विंगडेक धर्म करेक्ट कोरनो विंगडेकलाले धर्म केली म्हणून जलरी तक्का को करेक्ट केली म्हणून जलरी प्रयोजना श्रेयस ना तंतु म्हणून देवांग सांगतस त्यांना अर्जुन हंगा संशय निमगैता कर्माविषयी पूर सांगली दवाना सुरवेरी कर्म कोरका की नाक की म्हणून सांगले कसं श्रेयस कर निश्चय जाऊन सांगलं कर्म करी म्हाका अर्पण करून करी म्हणून सांगला आणि अनेक कसं म्हणल्यारी कशी कोरका म्हणून सांगला तदनंतर इथे म्हणून सांगला आणि आत्मसाक्षात्कार मेळ्याला रिअलाइज सोल्स तन्नी कोरका वे कर्म वै कोरका तन्नी कोरका आणि अल्पमतीयशील जनाले एदूर कशी कोरका कशी
शिको का कृष्णा कॉन्शियस येवचे का म्हणून तेवे सांगले कितले विषय सकड सांगले पण कृष्णानं कर्माविषयी आता हे सकड ऐकून अर्जुन प्रश्न निमगयता अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजित इच्छि नामಕ ಕೊರ್ಚಕ ಕೆಲವು ಕರ್ಮ ಗೊತ್ತಸ ಚೂಕಿ ಕರ್ತಸ ಮುನ್ ಜಲ್ಲರಿ ಕೋರ್ನವತ್ತು ಕೃಷ್ಣ ಇತ್ತಿಮಿತಂತೆ ಮುನು ಯಜಲ್ಲರಿ ಅರ್ಜುನ ನಿಮ್ಗೆ ಪ್ರಶ್ನೆ ಪ್ರತಿಯಕ್ಲಲೆ ಪ್ರಶ್ನೆ ಮುಣಿಯತ ಅರ್ಜುನನ ಪಾಪಂ ಚರತಿ ಪುರುಷಃ ಪಾಪ ಕೋರ್ನವತ್ತಂಕ तदनंतर कळताय कोरची नक्कशिलाच्या इत्तिमितंत येदावा बलादिव कोणकीची बलात्कार जावन आमका करेलेला बरे प्रबल कसं की एक शक्तींतू जावन गेलते कसं करचे मग कोपूनच जे म्हणले कोपून होता अशी सकड मस्तच आमगेल जीवन आणतो तक्का आदवान संघचे उत्तर कसं म्हणणारी कामहेश क्रोधेश रजोगुण समुद्भव रजोगुणात कोनो उद्भव जल्लेले काम रजोगुणार असल्यावर मी काम आणि क्रोध खंडित असता काम सुरवेरी येता काम क्रोध लोभ हे तिन्ही ಒಟ್ಟೊಟ್ಟುची एक आवसनी ಚೆರಡುಂಶೆ ಬೊಬ್ಬೈನಿ म्हणतात ಕೆಲವು ಜನ काम इल म्हणजे म्हणल्यारी आशे डिझायर्स लस्टी डिझायर्स आईल म्हणजे ते परिपूर्ण जल्ली म्हणजे एकच मागते मात्र एक मेळ्ळ्या पुरेशील मागीर आमकां कसले आशी करना म्हण लेखल्यारी म्हण ते मेळ्ळ्यारी लोभ चढता आणि येद्दी मेळकाशिल्ले लोभ म्हण सांगून ते आशी केलेली वस्तू कामान केलेले मेळ्ळी म्हणजे क्रोध येता तशी काम क्रोध लोभ हे ಒಟ್ಟೊಟ್ಟು असूच केदनाय हंगा कामयेश क्रोधेश रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्येनम इह वैरिणम हे आमगेले वैरी महाशनो महापाप्मा आमका आमगेले इंटेलिजन्स पुरा खात्ये आमका नाश करता म्हणून हांगा दावान सांगला जीवात्माले नित्य वैरी कये कामने हे कामने कशी म्हणल्यार ಕೆಲವು ಜನ ಹಂಗಂತೂ ಪ್ರಬಲ जावन असता कशी 3 नमुन्याचे ಕೆಲವು जण हंगंतू हे कामने एक दुवर कशी निपयता उज्जेक तशी मागीर ಕೆಲವಂತೂ कन्नाडी वयर धुळी कशी तशी असता ಕೆಲವು जणाले कामने गर्भाशय कशी भ्रूण निपयता तशी तितली स्ट्रॉंग म्हळ्यार सात्विक रजस आणि तामस ते एक स्टँडर्ड शे सुलभेर फू केला वता दुवर दुज्ज दिसता ಕೆಲವು जण कामन आवरणच नव्हे जीवात्माक आवरण केलेले ते भारी सुलभेर जाता ಕೆಲವು जणाले चिक्की कष्ट कन्नाडी जाल्यार धूळ असल्यार सम पुसका साबुना पिटी घालून मागीर ಕೆಲವು जणाले भारीच स्ट्रॉंग जावन अस आवरण जावन भारी कष्ट ते देखून हे कशी आम्ही दूर पावका जितून हे नाश करका कशी म्हणून देव सांगता इंद्रियाणी मनोबुद्धीर अस्याधिष्ठान मुच्यते हे वैरी न आमगेल नित्य वैरी एनिमी खंय आसा म्हूण सुरेर मना करून घेवका एनिमीचा नाश करका जाल्यार शत्रू नाश करका जाल्यार शत्रू खंय आसा म्हूण कळका खंय आसा अस्याधिष्ठान मुच्यते अधिष्ठान खंय इंद्रिया आणि मनोबुद्धी इंद्रियानी मनस आणि बुद्धी अंगा स्थित जावन आसा ते देखून देव कसं सांगता म्हळ्यार कसं करका आमगेल ज्ञान आवृत करता ते हे कामाने हे ज्ञान आवृत म्हळ्यार कवर करता आमगेल ज्ञान आवृत करताना ते कशे आमी भायर पडका म्हळ्यार तस्मात् त्वम् इंद्रियाणादो नियम्य भरतर्षभ पापानं व्रजहि हेनं ज्ञान विज्ञान नाशनम हे नाश करका कशी म्हळ्यार आम्ही ताजे अधिष्ठान खंय बसला ते इंद्रिया बसला ते देखून हे बुद्धी उपयोग करून आम्ही ताका कडवाण घालका तेन्ना मात्र ताका नाश करू साध्य म्हणून देवांग सांगता ताका बुद्धी कंची नमने बुद्धी जावका
उदाहरणाक अच्युदास भट मामन केदना सांगोशिले एकलू शारणातीले डॉक्टरला वत्त काही डॉक्टरला वत्तान कसं झालं पोट्टा दुखत म्हणतान कसं खेळली काली एक 10-15 जिलेबी केली म्हणताना डॉक्टर कसं सांगता बुद्धी नाशिल्वे तुका म्हणता ते देखून बुद्धीन कंट्रोल करका ते बुद्धी स्टडी जावका स्टडी इंटेलिजन्स व्यवसायात्मिक बुद्धी जावका ते व्यवसायात्मिक बुद्धी जावका जाल्यारी केदनाय दावाल शरण घेऊन इंद्रियाणी पराण्याहो इंद्रियेभ्य परमन मनसस्तु पराबुद्धीर यो बुद्धे परतस्तु सह आम्ही मन करून घेऊ का हे जड वस्तू काही हायर इंद्रिय का हाई मना काही हाई बुद्धी काही हाई आम्ही ते देखून हे स्टडी इंटेलिजन्स उपयोग करून आम्ही हे इटर्नल सर्वेंट दावाले म्हणून मना करून घेऊ का त्या इटर्नल सर्वेंट म्हणून मना करून घेऊन ते प्रकार आम्ही कर्म करका दावाल दास्य दावाले ऍक्शन्स करका त्याची तका एक वाट कसं म्हणल्यार ये आम्ही इटर्नल सर्वेंट म्हणून कोळका जाल्यार एक वाट कसं म्हणल्यार नाम जपांत मात साध्य ये काम आशिले प्रेमारी हाडका जाल्यार काम म्हणल्यार आत्मेंद्रिय असते काम म्हणल्यार आत्मेंद्रिय प्रीती वांचा तारे बली काम आमकील कितेर करचे ते काम तेची कृष्णेंद्रिय प्रीती इच्छा धरे प्रेम नाम कृष्णाल इंद्रिया कितेर करचे ते प्रेम ते देखून आम्ही प्रति क्षणांतूय कृष्णाक आठवका कृष्णाल्यांतू आम्ही डू नॉट फॉरगेट कृष्णा इवन फॉर अ मोमेंट कृष्णाक 1 मिनिट आम्ही विसरूनच इतमितर म्हळ्यार तो साक्षात मन्मथ कामदेव साक्षात कामदेव तो ते देखून तागे लागी अटॅचमेंट घेना जाल्यार आमका हे काम नाश करू साध्य ना हंगा चैतन्य महाप्रभू प्रेम पुरुषोत्तम म्हणतात तांका अनेक एक नाम तांणी हंगा आईलेच अवतार घेतिलेची प्रेम दिवचेक आमका ते प्रकार आम्ही दावा वैरी कृष्णा वैरी प्रेम डेव्हलप करणे म्हणजे आमकी कामाचे अटॅक आतुकून भायर येवचे साध्य ना हे देखून एक काम आशिल्लें आमी प्रेम करून घेवका दावाले नाम काणू खाली नामेर ये मुख्य फल नाम घेवन नामेर ये मुख्य फल कृष्ण प्रेमधन निरपराधे नाम लैले पाय प्रेमधन निरपराध जावन शुद्ध नाम आम्ही घेतली म्हणजे सेल्फलेस जावन नाम आम्ही घेतली म्हणजे ते कृष्णाक आम्ही आमगे हृदयांत बेसकर येत कृष्णा आम्ही बेसकर येयल्यार मागीर आमकां एकची थॉट कशें हांव कृष्णाक खुश करचे कशें हांव कृष्णा प्रीती करचे हांव कशी सेवा करचे हेच आमगेले आलोचन जाताना ताका कशी सूख दिवचे म्हणून आम्ही हे आलोचन घेतली म्हणजे केदनाय आमगेल मनांत आसता आम्ही कृष्णाले इटर्नल सर्वेंट म्हणून तेच या अध्याय तुमके परपरटा पळयत सम एंड सबस्टन्स ऑफ द होल चॅप्टर तेची आम्ही इटर्नल सर्वेंट दवाले म्हणून मना करून घेवचे अशी
आमगेला प्युअर आयडेंटिटी कसं म्हणून सांगून मन करून घेवचे आणि ग्रॅज्युअली आमगेला कृष्णा कॉन्शियस डेव्हलप करचे हेच स्टडी इंटेलिजन्स आमकां आस म्हण जाल्यार आमगेला प्रति कर्म कृष्णाक तरी जाता आणि आमगेल जीवन हे मनुष्य जन्म घेतिले ते सार्थक जाता म्हणून हे सगळेच कर्मयोग म्हणले अध्यायाचे उद्देश ते म्हणून प्रभुपादांक सांगून आणि विंगड खंयचेय वाटना सेन्स कंट्रोल करचे योगिक पोस्चर्स की आर्टिफिशियल अटेम्प्ट्स खंयचेय आमकां आमगेले स्पिरिच्युअल लायफांत उपकार येना खाली प्रेम डेव्हलप करचे कृष्णा वैरी म्हणून प्रभुपादान सांगिल्लें आसा ताजे कितें कृष्णाची चैतन्य महाप्रभू जावन आमकां येवन दाखयलेलो आसा कशी आमी नाम घेवका म्हण सांगून ते प्रकार चोल न्हू असल सकट सत्संगांत भाग वयस कोर न्हू आमगेले हे आत्मरूपी हे शरीर घेतला मनुष्य शरीर कसले घेतला म्हणून मना करून घेवन हे मनुष्य जन्म आम्ही सार्थक करून घेवया म्हणून सांगून हे कर्मयोग म्हणलेले अध्याय आजी हांगा हांव अल्पविराम करतस हांव कसलेय सांगून तुमकां तुमगेल्या जीवनांत कसलेय पुणी पाय चेंजस आयले म्हण जाल्यार ते म्हगेल गुरु महाराजान म्हगेल वयर केलेले कृपे तेची कसलेय हांव चूक उरलेला म्हण जाल्यार म्हगेल दोष जाला म्हण जाल्यार ते म्हगेले अपराध म्हणले कोण म्हगेल दोष म्हणले कोण वापास हांगा बैसून म्हगेले हे उत्तर ऐकलेले वैष्णवांक पूर्ण नमस्कार करून वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देवा क्षमस्व पुरुषोत्तमा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा माताजी हरे कृष्ण भारी चंद कोरून आजी कर्मयोग आमकां भारी चंद कोरून एक्सप्लेन केलेलें आसा पुरा मन दटदाव तशी अर्जुन कशी हे कर्मयोग स्टार्ट जातना कशी कन्फ्यूज आशिल्लो आनी तो तशिलो काम म्हळ्यार कसं न्ही कने करची नकवे बरेची बुद्धी योग म्हळ्यार कसं न्ही नुताची ऑस्टेरिटी कोर न्हू नुता अशें आरामसे कने फायट करता नाका म्हणून तशी तुम्ही सांगिल्लें एक्सप्लेन केलेलें आसा माताजीन आनी कसं म्हणून सांगिल्लें कृष्ण म्हणटा की फायट करी आनी इन द स्पिरिट ऑफ रिनाउन्सिएशन म्हणून तुम्ही सांगिल्लें आसा आनी कसं म्हळ्यार ड्युटी म्हण करी कोणी इवन रियलायज्ड पर्सन वरे तो ड्युटी म्हण करता तो ते खंयचेची दुसऱ्यांक एग्जाम्पल म्हणून तो ते काम करता दुसरे एग्जाम्पल करचे डिटॅच जावन काम करता ते म्हणून तुम्ही आमकां सांगिल्लें आसा आनी खंयचे अर्जुन निमगे की सिनफूल एक्टिविटीन तूं कशी एंगेज जाता जन म्हूण सांगता तेन्ना देवान सांगचे लोभ मोह काम लश्ट ताजे निमित्त कसन म्हळ्यार फायनली आमी कसनय काम करतना कृष्णाक मध्य दवन करी म्हूण तुम्ही आमकां आजी विवर जावन सांगिल्लें आसा आनी आमी चैतन्य महाप्रभू येवन आमकां हरिनाम संकीर्तन सांगिल्लें आसा हरे कृष्ण महामंत्र सांगिल्लें आसा आनी आयच्या काळान तूं बरती देवाक कसनय हे यज्ञ कर म्हूण सांगल्यार कसनय प्युअर ना तशें आमी हरे कृष्ण महामंत्र तेंचे आमगेलें फायनल कलियुगांत म्हूण तुमी सांगिल्लें आसा आनी शिला प्रभुपादाले विशयन तुमी आंध्र प्रदेशांत तांणी कशी एक पावस हाडयलें तांगेलें एक पॉवरफूल स्पिचांनी आनी जय शिला प्रभुपाद माताजी तुमी बारीकच्यान कोण एक्सप्लेन केल्लें आसा कोणाक क्वेश्चन निमगेचे आसल्यार निमगे या चार्ट बॉक्सान घालताले घाला हरे कृष्ण माताजी म्हाका क्वेश्चन आशिल्लें माताजी हे आमी आतां सत्यनारायण पूजा करतात न्हू कसली दाय म्हण न्ही अशी केल्या पटी अभ्यास आसता कोर न्हू आमी करेत ते
क्वेश्चन अर्थ जैन मक्का कसं ते कसं आम्ही पूजो सत्यनारायण पूजा पुरं करतात ना माताजी आम्ही पुटकून कोर नस सत्यनारायण पूजा पुरं करेत की खंडित करूया खंडित करूया कृष्णाला ಪ್ರೀತಿಗೆ ತರಿ ಕರಿ ಅಂತೆ ಪೂರೆ ಅಗತ್ತಿನ ತಿಲ परटी बड्डी सगळं मागून कंते हे जाय इथं मला कृष्णा गोत्तस कसं देव का तुमका ही विल मस्त अनुग्रह मर्सीस हे करत शवर करत जाय म्हणून आम्ही लिमिट करचे नाकते आम्ही निमगोन आणि इथलं देव का म्हणून लेखताना आम्ही इथले निमगोन कसं लेका आमगेला हे करून घ्यायची त्यागाल भक्ती निमगे पूरा मिळता जीवन हरे कृष्ण माताजी मेगेले क्वेश्चन असेल माताजी हरे कृष्ण ऍक्च्युअली कर्मकांडी आणि सकाम कर्मयोगी आम्ही कर्मकांडीगी सकाम कर्मयोगी म्हणून आम्ही ऍक्च्युअली आमकां मेटेरियल डिसायर पुरो आसता जाल्यार आत्ता मी कसं नाही देवा लागी तें जाय मेटेरियल हे मागनाचे जाल्यार देवा लायक हेल्थ दी चेडूड बाळा लायक विद्या बुद्धी दी हे मना केन्ना येता म्हळ्यार लायक मागूनच म्हणल्यार येता ते पुरे म्हळ्यार आम्ही फॅमिलीन तसाचे न्ही अशी तशें देखून आम्ही सकाम कर्म योगी कशें जावची माताजी आम्ही कर्मकांड अंतू आसाची हरे कृष्णा चंद प्रश्न पळय माताजी आमगेल मन आशिले सर्वांतर्यामी तो ताका कळता कसले जाई म्हण सांगून पास आम्ही मागच्या गतीना इथं म्हळ्यार एक केळी वयताना हे होवची कसले केळी मेळूक ताजे ಒಟ್ಟು बंडी गब्बो पुरा ऑटोमॅटिकली मेळता ते देखून तक्का पूजा करून प्रीती केल्यारी पुरा ऑटोमॅटिकली येता आमकां आशेस वय मनुष्य सहज सगळाके आशेस अथवा निमगेल्यारी चूकिना इथे म्हळ्यार कृष्णाले निमगोचे तो आमगेला आनु एक बप्सूक एक चेरडो बर्थडे दीसो अन्नाल बर्थडे आजी म्हणू अन्नाल पॉकेट तुकून दुड्ಡು काणू तो हॅपी बर्थडे अन्न म्हणून एक चॉकलेट दिता अन्न गोत्तस पॉकेट तुकून कळले म्हणून जाल्यार बेजार पावना आनु मेगेल चेरडान मेगेले बर्थडे उडगास केले प्रितीन म्हाका एक चॉकलेट हाण दिले म्हणून ते लेखतल शिव आम्हाला सांगून आम्हाला निमगोन ताणे एक चॉकलेट हाण दिले म्हणून तो खुशी पावता बापूस जाल्यार ते चेरडान लग्गी गರ್ತುಲೆಲೆ वचून निमगोन दुड्ಡು घेवन तेन तुकून वापस ते चॉकलेट हाडली म्हणजे ते बापूस खुशी पावना न्ही मा तशीच देव दवाला निमगेल्यार कांय चुकिना जाल्यार आम्ही निमगयताना इत म्हळ्यार कष्टार आसतना मनुष्य नाय निमगयता दवाल्यागी कांय चुकिना अथवा आम्ही मना लेखल्यार ते ताका कळटा निमगयन म्हणजे सुदामान कसं केलेलं वचून निमगयल्वे इतले कष्टार आशिल तो पट्टाताय ना चेरडू म्हाका गरले दीव उजोळचे तेल ना तेन ताय बायले ना निमगयंती म्हूण सांगून पेटयले कृष्णालेगी जाल्यार ताण निमगयनी दी बेनी ताका इतले काळान पळयताना कसं निमगोजे बा पोटाना म्हूण सांगची वे कसं एक फ्रेंडशिप एक व्हॅल्यू तोगू करून येणे सकड निमगोचे इल्वा पळयल ना कृष्णाक तितले पुरो म्हूण संतोषान मनात बेजार पावता दवा मिगेल चेरडवा पोट्टाना जाल्यारी मिगेल बायल बिश्टेत कितकी एक वस्तू तुमकां निमगोचे जायन वयता इत्ताय वच्चून म्हणून सकड आलोचने येत ताका जाल्यार ताका कितले मेळ्ळे कसं मेळ्ळी ताका सगळे गांवांत तू दुर्बळ म्हणना तागेले समान सगळे गांवतले ते घर ताय जाल्ले ते देखून कृष्णाले चमकलेरी कोणाक कसले उणी जायना अकामा सर्व कामो वा सर्व मोक्ष काम उदारदी तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषं परम भागवतांत अकाम जावन जावो काम ना जाल्यारी वाडणे सर्व कामवा बरी कामने बनांतु ते निमगोका हे निमगोका तीव्र अकाम सर्व कामवा मोक्ष काम मोक्ष कितर मोक्षा कामन घेऊन तगले चमकलेरी कसं जाल्यारी वाडणे तागेले वच्चेंती कृष्णाला वच्चेंती अन्य देवताले वच्चून मग्गुनु कांती इथे म्हळ्यार
त्यांनी कृष्णाल सर्वेन्स त्यांनी दिवची फल पुरा अंतवत्तो फलम तेषाम 7 अध्यायात इथे कमी अन्य देवता आराधना करू ಕೊರ್ಚು ನಜ್ಜ ಮುಣ್ಣ ಭಗವದ್ಗೀತೆ ಅಂತೂ ಕೊರ್ಚು ಅಗತ್ತಿನ ವ್ಯತ್ಯಾಸ ಸಮಾನ ಕೊರ್ಗೆವ್ಕ ಕೊರ್ಚ ನಜ್ಜ ಮುಣ್ಣ ಭಗವದ್ಗೀತೆ ಅಂತೂ ಅನ್ಯ ದೇವತಾ ಆರಾಧನೆ ಕೊರ್ಚು ಅಗತ್ತಿನ ಯಮನ ಕೊರ್ಗೆವ್ಕ ಇತ್ ಮಳ ತನ್ನಿ ದಿವ್ಚಿ ಫಲೈ ಅಂತವತ್ತು ಫಲಂ ತೇಷಾಂ ತಕ್ಕೈತೆ ಆಲ್ ದ ಬೆನಿಫಿಟ್ಸ್ ವಾಟ್ ಡೆಮಿಗಾಡ್ಸ್ ಗಿವ್ ದೇ ಆರ್ ಟೆಂಪರರಿ ತೆಮನ ಕೊರ್ಗೆವ್ಕ ಜಲರಿ ದಾವಾನ್ ದಿವ್ಚಿ ಮಾತ್ರ ಫಲ ಪಾರಮಾರ್ಥಿಕ एव्हरलास्टिंग तुगेले प्रश्नाक समाधान जाले म्हण लेखता माताजी वय माताजी वय जाल्यार रे आमी पुढता कुणे कोर नाही आता लायक गणपती आराधन अशी आमगेल कुलदेवाक मळशीक आराधन त्या आमी कोर नाही असतं त्या रब्बोच जायना न्हू माताजी रब्बोच अगत्तीना जाल्यार तुम्ही तांगले मागची कसले म्हण आलोचन कर उपास सन्न विषय मागची नाहीत बिकॉज दे आर टेम्पररी दे कांट गिव्ह कसले इटर्नल बेनिफिट्स कळवा कृष्णान मात्र तुका कसले पारमार्थिक जावनाशिले फल दिवचे साध्य आमका आमगेल पाप पूरा नाश कोरनु तगेलो कापून वरोक विंगड कंचे देवते काही राईट ना तंक साध्य ना देवीक तुम्ही पायम पडेंती चंडीके होम करियंती गणपती पायम पडेंती कोणाकय साध्य ना आमगेल पापाचे कर्माचे फल नाश जावका म्हण जाल्यार कृष्णाक मात्र साध्य आणि आमगेले मुख्य जावनाशिल उद्देश कसं म्हणल्यार हे जीवनांतू अपास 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 हांगा संसार चक्रा येवन पडची न्ही आमी कप अंत बॅक होम बॅक टू गॉड हेड थंय वचका वय माताजी थँक्स माताजी जाल्यार आमकां त्या कृष्ण भावनामृतान तर आमकां प्रमाण गेलेले ताज्या फुडें आमकां हें गुतनाशिल्लें माताजी लायक आम्ही तशीची जाल्यार आमगेल फिलॉसॉफी मध्व फिलॉसॉफी हेच वय गावांत लास्ट कृष्णार्पण कळल्या नंतर आम्ही ते कळल्या नंतर आम्ही ते फॉलो करका इत म्हळ्यार पुरंदरदासाल खंयची पुरंदरदासान विंगड अन्य देवताल भजन केला म्हणजे गणपती सनातन धर्मांत कशें म्हळ्यार गणपतीक पूज करयत लक्ष कोणाक देवी पूज करयत शिवा पूज करयत सूर्या पूज करयत मागीर कडेर मेळचे कृष्ण भक्ती शास्त्रांतू आस 100 लायफ आमी गणपती पूज करून परफेक्टली पूज केल्यार आमकां देवील भक्ती मेळटा देवील भक्ती 100 लायफ परफेक्टली केली म्हणजे जाल्यार शिवाल हे मेळटा सूर्याला भक्ती मेळटा सूर्याल भक्ती 100 लाईफ टाइम्स परफेक्टली केली म्हणजे जाल्यार आमकां शिवाल भक्ती मेळटा शिवाल भक्ती परफेक्टली 100 लाईफ टाइम्स केली म्हणजे जाल्यार मात्र आमकां कृष्ण भक्ती तू मस्त कष्ट कृष्ण भक्ती मेळचे 7 अध्याय देवू सांगता बहुनाम जन्म नामंते ज्ञानवान माम प्रपद्यते बहु मस्त जन्माचे अंत्यांतू मना वच्चे वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभा म्हणून वासुदेवूची सर्व तागेले उपरी कोणेय ना म्हणून मना करून घेवका जाल्यार बहुनाम जन्म ना म्हणते ते देखून आम्ही हे जन्मांतू कृष्णूची सर्वस्व तोची गती तो शिवाय विंगड वाट ना आमकां नातल्यार आमी हे संसार चक्रांतू गुंत सुखा जनन मरण मरचे ये योनी वच्चे ते योनी वच्चे चांग जन्म घेतले चांग योनी वतंती वाईट कर्म केलेलं कुठल्या वाईट नीच योनी वतंती ते सगळे इतलेची नाजले कृष्णा पाय गट्टी कृष्णूची सर्व मिती म्हणून कळल्यार मात्र आम्ही कृष्णा लोका वच्चे म्हणून ते मना करून घेवचे बहुनाम जन्म ना म्हणते मस्त जन्माचे अंत्यांतू ते देखून आमकां कष्टारी हे मना गेला आम्ही हे लायफ ते मेंटेन करका आम्ही अगत्तीन तिला उपास अपास जरण मरण चक्र पडचे न्ही हेच आमगेले लायफ कडेरचे एंड आणि सीधा कृष्णा लोका वचून थंय तागेल लोका वचून थंय तागेल सेवे करया म्हणून मन गट्टी करून एकदम चमकतान हरिदासान सांगेल बरे ನಿಲ್ಲುವಾಗ ಬಗ್ಗುವಾಗ ಕನ್ನಡಿಯಾನ ತಾನೆ ಹರಿಕತ್ ಸಂಗ್ತಾನ ಸಂಗೋಸ್ बेसताना उठयताना जांबई काढताना निद्दताना प्रत्येक काम करताना वासरेंत खाताना जेवताना शिंकताना पुरे कृष्णाला नाव काढी अभ्यास करेन ते अभ्यास जा कष्टस करू का इतलं काळ करन तिला अभ्यास केल्या प्रत्येक काही अभ्यास जाता इथे एक
दोरार एक बालमनशान सायकल सोडतना बा आमची मितन सादिना बा म्हणले कनंतवे तिक जायनी में कशी जाले एवरीथिंग डिपेंड्स ऑन प्रैक्टिस हरे कृष्ण एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंट आसा 5 चुडी पूजा स्टार्ट जाता आसा आणि 9 AM इंडियन टाइम अंतू सिंगापूर रिजन अंतू मनीष कामत एंड फॅमिली तांणी होस्ट करता आसा ती आणि थंय कथा सांगच्याक हरग्रेस मथुरा माता देवकी देवीदासी तांणी येता आसा ती आणि 10 AM इंडिया टाइमाक 5 वीणा मल्ल्या माताजी एंड फॅमिली तांणी होस्ट करता आसा ती आणि कथामृत सांगता ती हरग्रेस रसवती माधवी देवीदासी तो सकनान येवन अटेंड जावन आमकां सर्वांक आशीर्वाद करता म्हण मागता सर्वांक धन्यवाद आणि आता क्वेश्चन कनी निमगूत ना जाल्यार नरसिंह प्रणाम करून आयचे सेक्शन क्लोज करया ओके नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालायि इतो नरसिंह परतो नरसिंह यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंह हृदयेर्नरसिंह नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नाखा अद्भुत शृङ्गार दालिता हिरण्यकशिपो तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव कर कमलवरे नाखा अद्भुत शृङ्गार दालिता हिरण्यकशिपो तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जयो नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जयो प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय प्रह्लाद महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय नित्य गौर प्रेमानंदे हरि हरि बोल आणि पाय चुडी पूजेक मेळया सर्वांक लिंक पेटत तमी पेटेल ऑलरेडी पेटीन जाल्यार वापस पळयनी जाल्यार वापस पळयाती ग्रुपांतू हरे कृष्ण वंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय।